इसन एका आसिन। पारदीपिस हनी इसन एका कुलदीप के। धोवन कर दो। लगे। तीन घुमरा करिए। बहुत ही सुंदर इन्ना नायक बाबस गही अगुवाई नू धर्मेसिन सारना एड़पा गही इन्ना शुरुआत मंजा केरा। अक्कुन नायक बाबा, पुजार बाबा और जे उपास वाला धर्म बाबा से दिल्ली पूरा में इसके 3 दिन के उपास रई। और इसन जो नम्है निधि उराँव रई, देखिए, 51 दिन की उपास रई। ई सुंदर समय नू निंगन एकासे एकासे बाचा मइय्याँ थोड़ा सा तेंगा नीन। होरमारिन जय धर्मेस। जय धर्मेस। एंगा गे चाला आयो 51 दिन की उपास चिच्चा। मानिम एन तो अख़आ हूँ बला लियन, लेकिन अबरी एंग्है दूसरी उपास हिके। मानिम चाला आयो गही चाल चिच्चका एड़ो और बेड़ो मनर की एन भटकरआ की इन्ना सही रस्ता नू एकर की एन इन्ना बरचकी रएन। और मानिम चाला आयो धर्मेस गही इवंदा सुंदर डंडी भजन नम्है रई कि चाला आयो एंगन बाचा, बेटी नीन उपास होआय, लेकिन एन बाचन आयो, एन मल होओन बाचन, एकासे एन बहरी किरकिर रहचन, भाठा खटएन एन, और एन खटचन, और एन बरचन, लेकिन हूँ एंगा गे चाला आयो पूर्ति नंजा, मल नंजा अन्ने मला, एंगा गे हुरमी पूर्ति नंजा आयो, एंगा हुरमी पूर्ति नंजा, और एंगन आयो बाचा, नीन 51 दिन की उपास होआय बेटी, एन निंगा गे हुरमी पूर्ति नना गे इज्जकर अदम बेटी बाचय। और चालन ती एंगा गे कोहा चाला, छोटे चालन ता उपास और करम गही उपास एंगा गे आयो चिच्चा। करम तो नंदय बेटी, लेकिन इन्ना भैया बहिनय घिन तो बलदय बेटी बाचा। हने एन बाचन आयो, एकासे बलदम आयो, नीन सिखाबाचकी, निंग्है पुरखा पूर्वजई घी अनुसार एन कालोम आयो सेवा और पूजा नना कादम। तो अन्नेम एन ननोन बाचआन। होले आयो बाचा, बेटी, एन निंगा गे तेंगा लक्की रएन, अन्ने ननके बेटी नीम सेवा और पूजा दव लेखा बाचा और एंगा गे उपास और पियास चिच्चा और एन चितरंजन धर्म गुरु बाबासिन एन तिंगियन कि बा, एंगन तो बड़ा मान्ने नू अरगाचा और मल एत्तआ लिया। होले एन उपास होचकन, हने एंगन एत्ताचा, हने एंगन बाचस धर्म गुरु बाबस कि लड़ाई मइय्याँ आ उल्ला गही नीन अमके होआ, कभी अमके होआ। एन बाचन, एन मल होओन आयो, एन उपास कभी मा होओन, एन 51 दिन गही एन कभी मल होओन बाचन। हने एंगन आयो बाचा, बेटी, निंगा गे धर्म गुरु बाबस गही प्रकृति गही अनुसार अन्ने हँसी खुसिन ती चलरना रई। नम्है सुन्दर संदेश और धर्म गही अनुसार चलरना रई बेटी, बाचा। एन इसन रोकालदन और एन बाचन कि सचमुच इन्ना नायक बाबस गही अगुवाई नू और गोरखो पद्दा नू इन्ना धर्मेसिन सारना एड़पा एवं चाला आयोन सारना एड़पा गही शाखा नंबर 7 खोलरा केरा और बहुत ही सुन्दर और अक्कुन सतवा, आठवाँ, नौवाँ की भी लाइन लग्गी रई और नमा गे अख़ना रई कि धर्मेसिन सारना एड़पा मतलब धर्मेसिन सारना एड़पा गे एकासे नियम रई, एकासे कानून रई, एकासे नियम रई, अदिन अख़ना पड़ रई और थोड़ा सा संगे संगे होरमर गे चलना पड़ रई। तो इन्ना धर्मेसिन सारना एड़पा गही अगुवाई भी संगे संगे इसन रई, एंग्है खुद गही रई, पिंकी धर्म आयो गही रई, शाखा नंबर 1 और शाखा नंबर जो 3 रई, मंजू धर्म आयो गही अगुवाई रई और कुछ तिकलेम बढ़िया से भजन पाड़ते हुए अक्कुन अक्कुन सारना एड़पा गही अगुवाई तरा एम अक्कु कालदम, अतरा एम झंडा गड़ी ननोम, ताकि जय चाला। जय चाला। जय चाला। जोर से पाड़ा भी ख़ोख़ा ता करो।